السلام علیکم ناظرین، پروگرام اوپینین میں علی قاضی میں ولی کار اور یاسر احمد. ہم کو اسٹوڈیو میں جوائن کرتا سینئر تجزیہ کار علی قاضی صاحب. ویلکم علی صاحب. تھینک یو یاسر. علی صاحب کل رانا ثنا صاحب حامد میر صاحب جو پروگرام میں بیٹھا ہوا حامد میر صاحب بھی انہوں نے چون پیا پتا کچھ انفارمیشن موٹ بھی ہے تا وٹ بھی ہے تو پو گالیوں کندے کندے نکرندے پو گال نکتی تو بھائی آ ڈیل کا عمران خان صاحب کی آفر تھی بچہ کرے کو پیرا چکر تھی چکی جا 26 نومبر تے جا گھنٹا پور صاحب بھی جو سال لیندو تو ॿियो हींअर चवनि था पिया राणा सना साहब त डील ऑफर थी आहे ऐं ॿई भेरा इमरान खान साहब पाण रिजेक्ट थो करे. पर हाणे दिलचस्प ॻाल्हि इहा आहे त राणा सनाउल्ला चए थो त 2 दफ़ा ऑफर इमरान ख़ान खे दी आहे, हिकिड़ो माज़ी में हिकिड़ो हाण सां मुराद हाण 15-20 ॾींहंनि में महीने में. ऐं पर अता तारड़ जेको इंफॉर्मेशन मिनिस्टर आहे, जेको तर्जुमान आहे वफ़ाक़ी सरकार जो, उहो तर्दीद थो करे त राणा सनाउल्ला ग़लति थो ॻाल्हाए. ॿियो फैसल वावडा जेको अलाए कंहिंजो तर्जुमान आहे, सिविलियन तर्जुमान आहे अलाए कंहिंजो, उहो बि चए थो त हीअ ॻाल्हि बेबुनियाद राणा सनाउल्ला करे पियो. हाणे इन ॻाल्हि खे हिकिड़े मिंट लाइ पासीरो कयूं था त राणा सनाउल्ला जी इहा जेका ॻाल्हि आहे त 2 दफ़े 2 चकर इमरान ख़ान खे ऑफर थी आहे, उहो हुनजी इहा दावा ग़लति आहे सही आहे, उन ते पोइ था अचूं. पर जेको हिन पावर पॉलिटिक्स जो जेको थोरो घणो तजुर्बो असां बतौर सहाफ़ी ॾिठो आहे त जॾहिं हुकूमती हलकनि में जॾहिं हुननि जी जेका फर्स्ट टीयर न पर सेकेंड टीयर में, ही सेकेंड टीयर आहिनि, राणा सनाउल्ला, अता तारड़, वावडा, हिननि जे जॾहिं बयाननि में पब्लिकली तज़ाद थियणु शुरू थी वञे, हिक ॿिए जी तर्दीदूं ऐं वज़ाहतूं करणु शुरू करे छॾीनि, त मतिलबु इहो थियो त 2 सोचूं इक़्तिदारी ऐवाननि में हावी थी वयूं. यस, अञा इहो तय न थियो आहे त कहिड़ी सोच ॿिए खां खटे वेंदी या कहिड़ी सोच हाराए वेंदी, इहा अञा फ़ैसिलो न थियो आहे. पर दैट मीन्स के टकराव जेको अंदरि सोचनि जो आहे या त हिकमत अमली ते या स्ट्रैटेजी या अप्रोच कहिड़ी हुजे हिन मसइले खे हल करण ते, उन ते वाज़े तज़ाद मौजूदु आहे. हिकिड़ो सियासी नुक़्ता नज़र ॾिसनि पिया, हिकिड़ो हुनजो ग़ैर सियासी हल ॻोल्हीनि पिया. हिन खे आऊं डव्स एंड हॉक्स न पियो चवां, आऊं चवां पियो हिन में बिल्कुलु अप्रोच जो फ़र्क़ु आहे. हीअं जेका इक़्तिदारी हाइब्रिड सिस्टम आहे, हिन में हिकिड़ी धुर या कुझु धुरियूं हिन में सियासी हल ॻोल्हीनि पियूं इमरान ख़ान प्रॉब्लम जो, ऐं कुझु चवनि था त न, असीं ताक़त जे ज़रिए हिन खे हल कंदासीं. सो इन करे राणा सनाउल्ला ॿार न आहे जेके हामिद मीर इहे ॻाल्हियुनि में विझाए ऐं इहो जुमिलो कढाए वरितो आहे. ऑब्वियसली राणा सनाउल्ला इहो सोचंदे सम्झंदे ॿुधायो आहे. ॿुधाइबो छो आहे राणा सनाउल्ला खे ज़रूरु, त उहा बि NOC वठी ॿुधाइबो आहे त पब्लिक में जेको माज़ी जो एक्सपीरियंस ॿुधाए थो त पब्लिक में इहा राय थोरो हथी वठराइजे त वॾी डील थियण लाइ तयारु आहे, त पब्लिक ओपिनियन डेवलप थिए त यार हा ठीकु थो कयो न. हा, अगरि थिए थी त कयो न, कयो त जेके धुरियूं बंदि ऐवाननि में डील जे ख़िलाफ़ आहिनि उन्हनि ते पब्लिक प्रेशर क्रिएट थिए. हीअ स्ट्रैटेजी, पॉलिटिकल स्ट्रैटेजी अहिड़े बयान ॾियण जी इहा हुजे थी. हाणे अचूं था त छा राणा सनाउल्ला वाक़ई बि सही पियो चए या ग़लति पियो चए. ॾिसो, इंफॉर्मेशन त ख़ुदा खे मतिलबु मूंखे ख़बर न आहे. वो तो फैसल वावडा साहब भी अगर जो लफ्ज़ इस्तेमाल किया, फैसल वावडा साहब जो अगर डील हो रही है तो अगर डील ऑफर हुई है और खान साहब ने रिजेक्ट की है तो ये तो आप शुक्र मनाएं, राणा सना साहब के मुखातिब करे कि ये तो आप शुक्र मनाएं, वरना तो आपके काम उतर जाते. माना तव्हांजी गवर्नमेंट हली, वरना तो काम आपके उतर जाते. बेसिकली तव्हांजो त लही वञो. उहो फैसल वावडा जी इहे तंज़ो मज़ाक जे प्रोग्राम ते पोइ था अचूं. ॻाल्हि इहा आहे त ऑफर अगरि थी आहे, मतिलबु अगरि थी आहे या न थी आहे, त आउं सम्झां थो नॉट ऑन द बेसिस ऑफ इंफॉर्मेशन, पर इहे इंफॉर्मेशन बिट्स एंड पीसिस यानी टुकड़नि में ज़माननि खां ईंदियूं रहियूं आहिनि. इहा नई ॻाल्हि राणा सनाउल्ला न ॿुधाए छॾी आहे. लेकिन हाणे हिकिड़े वफ़ाक़ी वज़ीर पारां इहो चवण सां हुनखे तक़वियत मिले थी, जेके इंफॉर्मेशन पहिरीं ई मार्केट में मौजूदु हुई. त आउं सम्झां थो त उहो ग़लति न पियो चए. हाणे टी ॻाल्हि ते अचूं था त राणा सनाउल्ला जेको चए थो त ख़ान नहीं मान रहे, इहा बि का नई ॻाल्हि आहे.
یہ تو پان ہتے کراچی میں وی سندھی ٹی وی ٹاک شو میں بھی گال پان زمانے کयूं था त ख़ान न मञंदो हो छाकाणि त ख़ान सिर्फ़ु एतिरी ॻाल्हि त तोखे बनी गाला मोकिले ॾियूं था, तोखे हीअं करे छॾियूं था, अस्पताल मोकिले ॾियूं था, तोखे UK मोकिले छॾियूं था, तूं बसि राज़ी थी वञ। ख़ान सम्झे थो त हुन जी बार्गेनिंग पोज़ीशन में ही डिज़र्व्स मोर। हाणे ज़रूरी न आहे कि वेदर he actually on merit deserves more or not, that's a separate debate। त छा हू हुन खां वधीक लहे थो या नथो लहे, ये हिकिड़ी अलॻि बहस आहे। लेकिन ही बिलीव्स, ख़ान ये सम्झे थो त हू सिर्फ़ु एतिरी नंढड़ी रिआयत खां वधीक लहे थो त हुनखे ॿियो कुझु बि ॾिनो वञे। आउं सां इतफ़ाक़ कयां थो, ख़ान को ईअं न आहे त हिकिड़ो मतिलबु ईअं को एडवाइज़र रहियो हुजे, कॾहिं हिकिड़ो नंढो सियासी कारकुन हुजे त बसि हुन लाइ इहा ई वॾी ॻाल्हि आहे त तोखे हाउस अरेस्ट करे छॾियूं था, बसि ख़ुशि रहो या अस्पताल शिफ्ट करे। त आउं बार बार हिकिड़ो जुमिलो तव्हांखे शो में चवंदुसि त पोइ हू सवाल पैदा थींदो 2 साल अजायो त तकलीफ़ूं काटी वञ। हेॾो अखि जो रिस्क, अखि जो जिस्मानी 74 सालनि जो माण्हू जॾहिं वियो त 71 सालनि जो हाणे 74 जो अची थियो आहे। लाइफ जा इहे आख़िरी साल त माण्हू थोरो वधीक सुकून सां रहणु चाहे थो त हू न कंदो, मतिलबु कवी इम्कान इहो हो। पर जेको ख़ान घुरे पियो, इहे सभु सिस्टम ख़तमु कयो, मूंखे मैंडेट मिलियो हो, मुंहिंजो मैंडेट वापसि कयो, ॿियनि 16 सिंधी में मूंखे वापसि प्राइम मिनिस्टर हाउस में विहारियो। हाणे इहो हू सम्झनि था त ख़ान न लहे। पहिरां कुझु ॿिया त टर्म्स करना न, हू सम्झनि था त ख़ान न लहे। ख़ान सम्झे थो रुगो बनी गाला मूंखे मोकिलणु, इहो आउं न लहा, मूंखे वधीक ॾियो। हू चवनि था अच्छा वधीक कुझु ॿियो घुर, पर हीउ जेको तूं घुरी थो हू आहे न त हिकिड़े मुकालमो थियो त बादशाह चयो मांग क्या मांगता है, चई त ईअं नंढड़ी ॻाल्हि का घुरी, चई त हीअ ॾियणु मुंहिंजी शान जे ख़िलाफ़ु आहे, बादशाह आहियां। त हुन चयो भला पंहिंजी बादशाहत ॾे जेको घुरण वारो, त पोइ बादशाह चयो इहा तुंहिंजी औकात खां वधीक आहे। सो समटाइम्स इहो थी वेंदो आहे त हीअ आहे त इमरान ख़ान खे कोन थो को उनमें फिट कयां, पर आउं हिकिड़ी ॻाल्हि चवणु चाहियां पियो त ख़ान जेको घुरे पियो हू सम्झनि था त ख़ान नथो लहे, डिज़र्व नथो करे। हू जेको ख़ान खे ऑफर कनि पिया, ख़ान सम्झे थो आउं हिन खां वधीक डिज़र्व कयां थो। हाणे हिते ॻाल्हि फाथल आहे, पर जेका पॉलिटिकल ॻाल्हि सदाई आऊं ॿिया बि माण्हू खोड़ कनि था त ॻाल्हि इहा आहे त गौस बिज़न जो मरहूम खे माण्हू कोट कंदा हुआ कि हू चवंदो त बाबा सियासत में तव्हां रुपयो घुरो, उहो तव्हांखे अगरि 20 पैसा मिलनि था उनखे जवाबु न ॾियो, उहो वठी खीसे में रखो, ऐं वरी चओ त बाबा हीउ छा थियो, मूंखे त बाक़ी 80 पैसा बि ॾियो। त जेतिरो अगरि ख़ान खे एट दिस पॉइंट इन टाइम ख़ान अगरि ॿाहिरि निकिरी अचे त पोइ जेको हू घुरे पियो, ठीकु आहे, हुनजी मर्ज़ी ऐं मंशा ऐं टाइम लाइन में बि डिफरेंट थी वञे, लेकिन उहो पोइ हासिल करे सघंदो। ख़ान वटि लेवरेज बि अची वेंदी न, पाण वटि ॿाहिरि हूंदो न त पाण डील करे सघंदो। हींअर करे अलीमा ख़ान थी ॻाल्हाए, कॾहिं फलाणो थो ॻाल्हाए, कॾहिं फलाणो थो ॻाल्हाए, पाण डील कंदो। ऐं ज़ाहिर आहे माण्हू जी हाणे जी हिकिड़ी ऑरा ठही वियो आहे, हिकिड़ी ख़ान जी हिकिड़ी पर्सनैलिटी ठही वई आहे, त ॻाल्हि हिते फाथल आहे। सो आउं सम्झां थो, ॻाल्हि उते फिराए अचूं था, आउं सम्झां थो राणा सनाउल्ला ग़लति न पियो चए, ऐं आउं इहो सम्झां थो त हीउ जेको थर तरदीदूं शुरू थियूं आहिनि, इहो बि इहो ज़ाहिर करे थो त रंधिणे में रोलो त आहे। अच्छा, पर पोइ ज़ाहिर हिकिड़ो सुवाल त उभरे थो न, हाणे जीअं अगरि जॾहिं मां ॻाल्हि उहा कई त जीअं फैसल वाडा साहिबु चयो त अगरि डील ऑफर, माना फैसल वाडा साहिब खे बि किथे का 100% इंफॉर्मेशन न आहे त डील न आहे ऑफर थी। पहिरें पैराग्राफ में क्लेम कनि था पिया त डील ऑफर न थी आहे, सेकेंड पैराग्राफ में कनि था अगरि थी आहे वाडा साहिबु, त सेकेंड में चवंदा त अगरि थी बि आहे त पोइ इमरान ख़ान साहिबु अगरि रिजेक्ट करे छॾी आहे त पोइ माना जेको आहे उहो त शुकुर मनायो जो तव्हांजो सिस्टम जेको आहे बची वियो आहे। त माना पाण खे बि 100% इंफॉर्मेशन न आहे त वाकई थी बि आहे या न थी आहे। न, वाडा खे इंफॉर्मेशन 100% हूंदी, लेकिन हुनखे चयो वियो हूंदो तदीद कर, इंफॉर्मेशन अता तारण खे बि हूंदी, पर कॾहिं कॾहिं तव्हांखे उन्हनि शयुनि जी बि तदीद करणी पवंदी आहे जेका हक़ीक़त हूंदी आहे। अच्छा, लेकिन तव्हां
लेकिन ॻाल्हि इहा आहे जेको तारड़ वावडा इहा ॻाल्हि करे पियो त शुक्र कयो त इहा डील न थी, न त तव्हां न रहो, उहा ॻाल्हि ठीकु थो करे। वावडा बि इंसान करे करे ठीकु ॻाल्हि बि करे वञे थो त अगरि जेको ख़ान जेको घुरे पियो या ख़ान अगरि डील में बि अची वियो, कहिड़ी बि फिकी अंधी मंडी डील में अची वियो, त सर आस्ते आस्ते नवाज़ लीग ऐं पीपल्स पार्टी ऐं मौजूदा हुकुमराननि जी जेका यूटिलिटी आहे, सियासी यूटिलिटी आहे एस्टाब्लिशमेंट वटि, उहा अफ़ादियत ऐं ज़रूरत ते विञाइजी वेंदी न। त वावडा सही पियो राणा सनाउल्ला खे झटको ॾे त पोइ नवाज़ लीग जी ज़रूरत का घणी रहंदी कोन। जॾहिं PTI हुन पासे हली वेंदी, वापसि एस्टाब्लिशमेंट ऐं PTI जो हिकु पेज ते अची विया, त पोइ हिन पेज ते ही कीअं रहंदा। ऐं हिकिड़ी डील वरी पोइ अलीमा ख़ान में ॿियो ऑफर करे थी, उहा कीअं भला सिजे, उहा चवनि थियूं हार्डलाइन न थींदा त असां। अलीमा ख़ान ठीकु आहे, हिकिड़ी उस ताईं रेलेवेंट आहे जेसि ताईं ख़ान अंदरि आहे। जें ॾींहुं ख़ान ॿाहिरि निकितो, ऐं नथो सम्झा अलीमा ख़ान खे पॉलिटिक्सूं करणु ॾींदो। ज़ाहिर आहे मूंखे नथो, छाकाणि त अगरि हुन पंहिंजी भेण खे पोइ बि पॉलिटिक्स करणु ॾिनी ऐं हुनखे सेनेटर ऐं MNA ठाही, त पोइ हू जेका डायनेस्टी पॉलिटिक्स, ख़ानदानी सियासत वारी जेका ॻाल्हि हू पीपल्स पार्टी ऐं नवाज़ लीग ते तनक़ीद कंदो रहियो आहे, उहा तनक़ीद त हुनजी पोइ मतिलबु बैकफायर करे वेंदी। पोइ चवंदो तूं पंहिंजी भेण खे बि त वठी आयो ई न। सो हींअर त हुनजी भेणनि जी पॉलिटिक्स में रहणु चवंदा छा कयूं, मजबूर आहियूं, ऐं पॉलिटिक्स थोरी असीं पंहिंजे भाउ जी आज़ादी लाइ निकिता आहियूं। उहो त हुन बि पैगाम अलीमा ख़ान जी गुफ़्तगू मुंहिंजी नज़र में ई वक़्ती आहे, टेम्पररी आहे। अच्छा, पर ख़ान डील करे न करे, ज़ाहिर आहे इहो त हिकिड़ो सुवाल रहे थो, पर अगरि हू डील नथो करे त पोइ सरकार वटि सोल्यूशन आहे। सरकार त चए थी न तबियत ख़राबु न आहे, कुझु बि न आहे, ज़बरदस्त आहे, 25 तारीख़ ते वेंदो। इवन अलीमा ख़ान भेनरियूं हुजनि, जेके ख़ान भेनरियूं हुजनि, उहे त चवनि थियूं न बाबा ही न आहे सही, कूड़ था ॻाल्हाइनि पिया। कल्ह जेको आहे रोइटर्स खे हुनजे पुटनि बि इंटरव्यू ॾिनो, ॿिनी क़ासिम ऐं सलेमान, उन्हनि बि इहा ई ॻाल्हि कई त असांजे पीउ खे, असांखे भउ आहे त हुनजी तबियत ते मसइलो अची वियो, असांजे पीउ असां सां कॾहिं पंहिंजी तबियत जी शिकायत न कई आहे, पर हिन चकर असांखे बि माना हू चवे पियो त मुंहिंजी हेल्थ वाइज़ कंसर्न्स। पहिरीं हिकिड़ी ॻाल्हि मूंखे रहिजी वई, तव्हां चयो त अलीमा ख़ान, त मूं इहा गुज़ारिश बि कई त अलीमा ख़ान अगरि इमरान ॿाहिरि निकिरी आयो हिकिड़ो दफ़ो, त पोइ अलीमा ख़ान जी पॉलिटिक्स न रहंदी आहे, उनजा मूं ॻाल्हि कई। पर हुन सां गॾु आउं रुॻो हिकिड़ी एड करणु शामिलु कयां पियो उन ॻाल्हि खां, छाकाणि त इमरान ख़ान निकिरंदो त बुशरा बीबी पोयां आई। यस, उहो त हिकिड़ो वॾो, पोइ अलीमा ख़ान ऐं बुशरा बीबी जो विच में पॉलिटिक्स शुरू थी वेंदी। उहो त हिकिड़े वक़्त में हिकिड़ी बीबी सियासत करे सघे थी, या बुशरा बीबी करे वठे या अलीमा ख़ान करे वठे, ज़ाहिर बुशरा बीबी कंदी, मतिलबु ज़ाहिरी तरह त ॿई कोन कंदियूं, बुशरा बीबी त पर्दा त कंदी आहे न। पर उहो त हाणे बि चवनि था, नजम सेठी साहब, वॾा साहब हाणे बि क्लेम कनि था त बुशरा बीबी काफ़ी महीननि खां इमरान ख़ान साहब खे घायल करण जी कोशिश में लॻी पई आहे, त मञ सिस्टम खे छॾ, माना थोरो टाइम हलणु ॾे। ऐं हाणे बि चवनि था पिया त बुशरा बीबी अॻिते जेको आहे इहो पैगाम मोकिलाए चुकी आहे त भई मां इमरान ख़ान खे मञाए वठंदुमि, तव्हां रुॻो हिकिड़ो चकर ॿाहिरि कढो। ऐं पोइ इहो त हाणे इहो ॾिसो, ही जेके ॻाल्हियूं आहिनि न, इहे अगरि इंफॉर्मेशन हुजे त उन ते पाण कॉमेंट करे सघूं था, पर अगरि लेट्स से तव्हां चओ था सेठी साहिब इहा ॻाल्हि करे थो, हा त बुशरा साहिब इन सेठी साहिब जी हर ॻाल्हि सही ॿुधाए, लेकिन चलो अगरि सही बि आहे त पोइ ख़ान पोइ मतिलबु छा बुशरा बीबी हिकिड़ी मुबहम गुफ़्तगू करे रही आहे, मञाए वठंदसि। हा एग्ज़ैक्टली, ऐं जॾहिं न मञाए सघी त पोइ एग्ज़ैक्टली सॉरी, त पोइ इहा को हाणे ई नथो मञे, जॾहिं उहो हाणे ई जॾहिं त जेल में नथो मञे, मुलाक़ातूं त हलनि थियूं, बनी काला जे पुरसकून माहौल में किथां मञंदो, मुलाक़ातूं त हाणे बि हलनि थियूं पई हुजे। बाक़ी तबियत जे हवाले सां ज़ाहिर आहे इहे त ॾिसो, तबियत ही त हिकिड़ो ज़िक्र अची वियो त ख़ान जी हिकिड़ी अखि ख़राबु आहे ऐं हुनजी बीनाई वञे पई, ज़रा हिकिड़ो वधीक हसास मौज़ू थी वियो। बट डू यू थिंक के एट द एज ऑफ 74 जो ब्लड प्रेशर, हुन जा जेके ॿिया जेके वाइटल्स हूंदा, हुनजी जेके ॿिया मामलात हूंदा, जिस्म में हिकिड़ी थकावट फील कंदो हूंदो, स्ट्रेस, डिप्रेशन, खोड़ फैक्टर्स हूंदा। यस, ज़ाहिर आहे तबियत त इनखे जेतिरो रखंदा अंदरि, तबियत त ज़ाहिर आहे बसि अलाह ख़ैर करे।
पर हाणे ज़ाहिर आहे जेसि ताईं अस्पताल शिफ्ट करे वञनि चई बीठा आहिनि कंदासीं पर कनि कोन था। ऐं सभु अॻिते हलो हाणे ज़ाहिर इहे हिकिड़ी त इहा ॻाल्हि मुल्क जे अंदरि जेको आहे इहो इशू, ॿियो जेको अॼुकल्ह वरी हिकिड़ो वॾो इशू अॼु बि जेको पाण 2 ॾींहंनि खां डिस्कस बि कयूं था त असांजो प्राइम मिनिस्टर साहिबु गाज़ा पीस बोर्ड में वञनि था पिया। गाज़ा पीस बोर्ड में पहुची चुका आहिनि। गाज़ा पीस बोर्ड जूं जेके आहिनि उहे अॼु इफ़्तिताह बि थी वियो आहे। पहिरियों मुल्क कुझु हुया कुझु न हुया। अमेरिका त मौजूदु हो, मार्को रूबियो बि हुयो, सेक्रेटरी ऑफ स्टेट वाइस प्रेसिडेंट बि हुयो, असांजा शहबाज शरीफ़ साहब बि हुया, कुझु ॿिया ई मुल्क सां गॾु हुया जेके पहिरियां बि हुया। पर हाणे अनाउंसमेंट जेका करे चुको आहे ट्रम्प साहिबु चए थो त मां फाइनेंस जी अनाउंसमेंट कंदुमि, जेका त कहिड़े हिसाब सां फाइनेंसिस मिलिया आहिनि, केरु केरु मुल्क असांखे कंट्रीब्यूट कयो आहे ऐं केरु मुल्क कंट्रीब्यूट कंदो। ऐं ॿियो असां जेको आहे उहा ISF जी अनाउंसमेंट कंदासीं जेका स्टेबलाइज़ेशन फोर्स आहे। हींअर शो शुरू थियण खां पहिरीं इहे फुटेज पाण ॾिठा पिए त ग्रुप फोटो कढायो पिए जेके पीस गॾु आया। हा, उन में प्रेसिडेंट मार्को रूबियो ही सभु अमेरिकन्स बीठा आहिनि। पोइ मार्को रूबियो सां शायदि न उन सां वाइस प्रेसिडेंट सां गॾु इज़राइली फॉरेन मिनिस्टर बीठो आहे। प्राइम मिनिस्टर न आयो नेतन्याहू। तक़रीबन प्राइम मिनिस्टर न आया आहिनि सवाइ असांजे अज़रबैजान। सो प्राइम मिनिस्टर फोटो सेशन जेको ज़ाहिर इहो पहिरीं खां तइ थियल हूंदो आहे कंहिंखे किथे बीहणो आहे। त इज़राइल जो वाइस फॉरेन मिनिस्टर बिल्कुलु गॾु हिकु अमेरिका ट्रम्प, पोइ हुनजो वाइस प्रेसिडेंट ऐं हुन खां पोइ हू बीठल आहे फॉरेन मिनिस्टर जेको बि नालो अथसि। असांजो प्राइम मिनिस्टर सेकेंड लेन में पोयां बीठल आहे। हा, ज़ाहिर बि घटि थो थिए। अज़रबैजान जो प्रेसिडेंट अॻियां बीठो आहे ऐं पोयां असांजो प्राइम मिनिस्टर बीठल आहे। मां इहे ऑफिशियल तस्वीर जेका आउट थी आहे ट्विटर वग़ैरह ते प्राइम मिनिस्टर साहिब जी शक्ल बि ज़ाहिर नथी थिए असांजे। ज़ाहिर हाइट जे करे साम्हूं हिकिड़ी अज़रबैजान जो प्रेसिडेंट बीठो आहे न त अज़रबैजान प्रेसिडेंट थोरो डिघो आहे। त ॻाल्हि इहा आहे त मूंखे ख़बर न आहे त मतिलबु ही छा कीअं तरतीब ठही आहे प्रोटोकॉल वाइज़। ऐं जीअं तव्हां पाण मेंशन कयो त हेड ऑफ स्टेट या हेड ऑफ गवर्नमेंट 2 या 3 आहिनि। हिकिड़ो शायदि शहबाज शरीफ़ साहिबु आहे, हिकिड़ो अज़रबैजान वारो आहे, शायदि को हुजे जेके पाण न सुञाणींदा हुजो। फोटो असां इंडोनेशिया जो आहे, उहो सदर आहिनि। अच्छा, त प्राइम मिनिस्टर पोयां बीठो आहे, फॉरेन मिनिस्टर अॻियां प्रोटोकॉल्स में कीअं बीठा आहिनि। अच्छा, ही जेके मुल्क इज़राइल ऐं अमेरिका छॾे मूंखे को अहिड़ो मुल्क नज़र न आयो जेको न्यूक्लियर पावर बि हुजे। पाकिस्तान सवाइ पाकिस्तान जे। सवाइ पाकिस्तान। त पाकिस्तानी प्राइम मिनिस्टर खे पहिरियां बिहारियो किथे अथनि। ऐं पाकिस्तान जी जेका फॉरेन ऑफिस या एम्बेसी जेका हिननि शयुनि में कोऑर्डिनेट करे रही हूंदी, ही नंढी नंढी शयूं बि तइ थींदियूं आहिनि। जी हा, केरु किथे बीहंदो, किथे न बीहंदो, केॾी महिल हथु मिलाईंदो, केॾी महिल न मिलाईंदो। जी हा, इहो सभु तइ थियल हूंदो आहे। जी हा, त असांखे अहमियत ते हितां शुरू थिए थी। इन जी डिटेल ते अचूं था। कॉलर वठी वठूं। असलम भट्टी कराची मां। जी भट्टी साहिबु छा चवणु चाहींदा? असां तव्हांजो तबसरो ॿुधो पिया ऐं हींअर जेका ॻाल्हि तव्हां असांजे प्राइम मिनिस्टर जी कई पई, असां लाइव पे ॾिठो CNN ते, त उते हो ई कोन। लास्ट मोमेंट ते अलाए किथां आयो ऐं पोइ कतार में अची वियो, हिकिड़े 2 मिंट पियो ई। बाक़ी इहा ॻाल्हि तव्हांजी बिल्कुलु सही आहे। मूंखे सुवालु इहो पुछिणो हो तव्हां खां त हीअ जेको तव्हां चयो आहे इमरान ख़ान जे करे रज़िणे में रोलो पियो आहे, एॾी मुश्किल लॻी पई आहे, हर हिकु बहसा बहसी लॻी पई आहे। इन पंजाब जी जेका चीफ मिनिस्टर आहे उन $10 बिलियन जो हिकिड़ो जहाज़ ख़रीद कयो आहे, रॉयल जहाज़ आहे जेको सिर्फ़ु रॉयल फैमिलीज़ ऐं वॾी वॾी बिलियनर के पास वटि हूंदो आहे सॼी दुनिया में। त छा हिकिड़ो ग़रीब मुल्क जंहिंजी 46% आबादी जेका आहे उहा गुरबत जी लकीर खां बि हेठि आहे, त उन में ही मैडम अफोर्ड करे सघे थी? तंहिंखां अलावा ऑलरेडी उन ते ट्रेवल थी चुको आहे, कोयटा जेका वई उन ते, मियांवाली उन ते। त यार को पुछण वारो आहे काई साहब, तव्हां ज़रा थोरो सख़्ती सां पुछोसि। अच्छा भट्टी साहिबु, तव्हां कॉलर न मूं जेको पढ़ियो त 10 अरब रुपयनि जो आहे। रुपयनि जो कुझु माण्हू 10 रुपयनि जो था चवनि, कुझु माण्हू डॉलर्स था चवनि, छो जो आहे कॉर्पोरेट जहाज़ ऐं 14 सीटर जो कॉर्पोरेट जहाज़ आहे। 10 अरब डॉलर में ख़्याल थोरो सवाइ थी मुंहिंजो 10 अरब डॉलर जो मतिलबु केतिरा अलाए केतिरा अरब थी विया हो। त ऐं सम्झां थो भट्टी साहिब 10 अरब रुपया, 10 अरब रुपया बि वधी वियो अगरि। हा, ईअं वधी वठो। त ऐं हुन ते जेको वज़ाहत फरमाई आहे उज़मा, छा नालो अथसि? उज़मा बुखारी साहिबा। उज़मा बुखारी साहिब, मैडम चीफ मिनिस्टर जी मैडम जेका स्पोक्स पर्सन आहे, उहो चवनि थी त असां जेको पंजाब एयरलाइन ठाहिण वञूं पिया, उन लाइ असीं जहाज़ कठा पिया कयूं।
त बाबा तूं कठी बि कठा पिया कयो त हिन खे तूं हिन जी जेका ज़ाहिर आहे हर जहाज़ जी हिकिड़ी फ्लाइंग एज हुजे आवर्स हुजनि था न न त हिन मुख्ता साहब त इन ते ई खिलनि था त चलो ठीकु आहे तव्हां घुरायो था, अगरि घुरायो भले कमर्शियल त घुरायो 14 कॉर्पोरेट जेट छा लाइ घुरायो अथव? उहो बि जेको चओ था त सुभाणे असीं कमर्शियल एयरलाइन ठाहींदासीं पंजाब जी, उन में त 14 सीटनि वारो कहिड़ी कमर्शियल एयरलाइन ईंदी? इहो साहिवाल मां मुल्तान ई हलंदी रहंदी छा? सो भट्टी साहब आहे त ज़ुल्म, पर सख़्ती सां पुछां त पोइ तव्हां सम्झो था छा थींदा? मैडम चीफ मिनिस्टर आहे, नवाज़ लीग जी चीफ मिनिस्टर आहे, सख़्ती त सही आऊं छा करे सघंदुसि, लेकिन माण्हू सख़्ती खां साम्हूं नथा पुछनि, हू चवनि था न न इहे त ठीकु आहे, हाणे चीफ मिनिस्टर आहे बाबा, 10 अरब रुपया कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे? वॾी इंट्रस्टिंग ख़बरूं आयल आहिनि हिन ते त हुननि को एयरफोर्स जो जहाज़ इस्तेमालु कयो, मर्ज़ी जा पंहिंजा हुन में वरी पोइ सीट कवर बि लॻाया विया, मैडम खे न पिया वणनि, पोइ वरी मीर अब्दुल कादिर अब्बासी लाड़कानामा। जी अब्बासी साहब छा चवणु चाहींदा? साईं अली साहब खां हिकिड़ो सुवालु आहे सर। अॻु में मूं काफ़ी टाइम अॻु में फ़ोन कई हिन हवाले सां त ग्रुप इंश्योरेंस जेके सरकारी मुलाज़िमीन आहिनि सिंध जा, उन्हनि जा पंहिंजा पैसा जमा थियल आहिनि जेके सिंध गवर्नमेंट न ॾेई रही आहे, उहे पैसा रेस्ट लाइफ खां बि वठी पाण वटि जमा कया अथऊं, वरी एतिजाज थिया और हुनजो को ख़र्च न निकितो, कोर्टुनि जा हुकुम सादिर थिया, त हाणे इन जो लाइ कुझु साईं जन खे गुज़ारिश आहे, कुझु कहिड़ो रस्तो अख़्तियार करणु खपे, कीअं मिले असांखे हक़ पंहिंजो? ठीकु साईं। अब्बासी साहब तव्हां बि पहिरीं फ़ोन कयो हूंदो ज़रूरु, ऐं पर घणनि घणनि माण्हुनि कॉलर्स अक्सर जेके आहिनि फ़ोन कनि था हिन शो में, पोइ मूं बि घणा ई भेरा हिन ते ॻाल्हायो आहे त बाबा परायो पैसो कटियो अथव न, वापसि कयो, इहो छा पॉलिसी आहे त मरी वञे माण्हू पोइ हुनखे ॾिबो? पर मूं बि तव्हां बि घणा ई दफ़े चयो आहे, मूं बि घणो ई दफ़े चयो आहे, पोइ एम्प्लॉइज़ जेके यूनियन हुई, एक्शन जेको एहतजाज थियो हो सॼे सिंध में, उनमें शराइत जंहिंखां हुननि जेके मुतालबा हुन मां ग्रुप इंश्योरेंस बि शामिल हो, पोइ असांखे ॿुधायो वियो त सरकार सिंध हुकूमत ऐं एम्प्लॉइज़ सरकारी एम्प्लॉइज़ जी नुमाइंदनि जे विच में मुज़ाकरात थिया, उहो कामयाबु थी विया, हाणे जल्द नोटिफिकेशन निकिरी ईंदो, त उहो त अञा ताईं न निकितो, त हाणे इहा पोइ बहितर थींदो अब्बासी साहब त ही पंहिंजे जेके तव्हांजा एम्प्लॉइज़ जा अॻुवान हुआ उन्हनि खां पुछा करे वठो त छा थियो, छाकाणि त तव्हां अगरि मूंखां पुछो पिया त कीअं हल थींदो, हल त ईअं ई थींदो जीअं हू थियो हो, त हुकूमत ते ज़ाहिर उन्हनि प्रोटेस्ट कयो एम्प्लॉइज़, ऐं पोइ हुकूमत हुन सां ॻाल्हियूं कयूं, ईअं तव्हांजे मुंहिंजे चवण ते मुश्किल थिए। हा, हुननि जे ई चवण ते एहतजाजनि खां पोइ बि टोपी ॾेई विया था। कॉलर ज़फ़र नकवी हैदराबाद मां। जी नकवी साहब क्या कहना चाहेंगे? अस्सलाम वालेकुम बेटे, यासिर मोहतरम अली काजी साहब पर भी सलाम हो, सलाम रात रहें, खुश रहें। काजी साहब मौजूआत तो मुख्तलिफ हैं, ज़िंदगी के साथ चलते रहते हैं, लेकिन एक चीज़ पूरी ज़िंदगी में अल्हम्दुलिल्लाह अल्लाह का शुक्र है काजी साहब मेरी लाइफ में नहीं बदली, अल्लाह का करम है सर पूरी 5 सदी गुजार दी सर। हर साल 3 महीने आते हैं जिन्हें मैं बाकायदा बाबांगे दौल कहता हूँ कि ये मुनाफिकत के महीने हैं, माजरत के साथ सर बड़ी बात करके जा रहा हूँ। यार रहमत और मग़फ़रत और मारिफत और तज़किया नफ्स का महीना जिसे रमज़ान करीम कहते हैं, एक रमज़ान करीम है, एक मुहर्रम शरीफ है, एक बकरीद है, तीनों में टॉप पे होती है मुनाफिकत। तीनों में हम अपना तज़किया नफ्स करने के बजाय 3 दिन से बहस चल रही है फल फ्रूट वालों में, यार ये 200 रुपये किलो था, तूने 400 क्यों किया, मेरे तो 500 के घा खड़े हैं। हम लोग सर बजाय इसके हमें रस्में, सिर्फ रस्में एहतराम रमज़ान और शान रमज़ान और मेहमान रमज़ान और प्रोग्राम खाने पीने के दिखाते हैं काजी साहब। ये बड़ा बर्निंग इशू है। हम लोग क्योंकि मुनाफिक हैं, इसीलिए ना हमारा कोई बादशाह है ना कोई हमारा दीन है, हम रेस में लगे हुए हैं। कुरान मजीद में सर मेरे ऑडियंस मेरे आप भाई सुन भी रहे होंगे ये कि हमारी वो जो रोज़ा खोलने की नीयत है वो क्या है, अल्लाहुम्मा इन्नी लका सुमतो, है परवरदिगार मैं तेरी खातिर ठहर गया। किसी से ठहर गया तू? रिश्वत चोरी बाजार मिलावट महंगाई से ठहरा या भूखा मर रहा है? अल्लाहुम्मा इन्नी लका सुमतो व बिका आमनतो, तुझ पे ईमान रखता हूँ, वालेका तवक्कुल तो वाला रिस्क का अक्सर तो। सर ये बड़ा बर्निंग इशू है।
تھوڑا سا اگر آپ اسے ہر ہفتے میں 2 بار کہیں گے شاید رمضان میں غریبوں کو کوئی پھل مل جائے. ابھی میں دیکھ رہا تھا بچے روز خرید کے لاتے تھے پڑوس کے, کہنے لگے انکل ہم نہیں رہ سکتے. تو چل تھوڑا سا قاضی صاحب غریبوں پہ رحم کر کے, اللہ صحت دے آپ کو پروردگار. دیکھیں سر, یہ جو بابرکت مہینے ہیں اور جن کو ایک فضیلت ہمارے مذہب میں اور دی گئی ہے, ہندی میں تو یا جو بھی ایسے معاملات ہوتے ہیں جہاں پر ہمیں یہ بتایا گیا ہے کہ ان کی فضیلت ہے, ان کی برکت ہے. اب اگر کچھ لوگ, زیادہ لوگ یا تمام لوگ ان ہدایات سے پر عمل نہ کر کے ان سے فیض یاب نہیں ہوتے ہیں, یہ تو ان کی بدنصیبی اور ان کی بدنصیبی ہے. کیونکہ ویسے بھی بےایمانی تو 365 دن نہیں ہونی چاہیے. مطلب اسلام میں یہ تو نہیں کہیں کہا گیا کہ صرف رمضان میں بےایمانی نہ کرو اور جھوٹ نہ بولو اور مطلب, لیکن اس میں زیادہ انسان کو اپنا نفس پر کنٹرول کرنے کا ایک موقع ملتا ہے, کیونکہ وہ روزے میں ہوتا ہے. وہ اس نے ایک کمٹمنٹ کریٹ کیا ہوا ہوتا ہے اس دن کے لیے کہ میں اللہ کے ساتھ کے نام پر یہ روزہ رکھ رہا ہوں. اب اگر کوئی, تو باقی اس کا مطلب یہ نہیں کہ باقی جو 11 مہینے اس میں انسان جھوٹ بولے اور منافع خوری کرے یا کچھ بھی کرے. اب یہ ایک الگ ڈیبیٹ ہے, آپ اس کو سارے کو جنرلائز کر رہے ہیں. میں اس کو جنرلائز نہیں کروں گا, معذرت سے نقوی صاحب, یہ آپ کا نقطہ نظر ہے, میں تو اس کو جنرلائز نہیں کروں گا. بہت سے لوگ ہیں انہی مہینوں میں, لوگوں کی آپ جو کراچی میں دیکھتا ہوں اور سارے ملک میں ہوگا, سارے سندھ میں, سارے ملک میں, کہ لوگ اپنی پہنچ سے زیادہ دے رہے ہوتے ہیں. اور کہتے ہیں کراچی میں تو جتنی فلنتھراپسٹ اور جتنا زکوٰۃ خیرات اور یہ مدد کی جاتی ہے وہ تو شاید ہی کہیں کی جاتی ہو. یہ بھی ایک پہلو ہے دیکھنے کا. اب میرے کو سمجھ میں نہیں آتا, ہم لوگ, یہ بہت لمبی ڈیبیٹ ہے اور میں اسے مذہب کے پہلو کو ہٹا کے بات کر رہا ہوں. ہمارے کہتے ہیں قوم نہیں سدھرے گی کیونکہ دودھ میں پانی دودھ والا ملا رہا ہے. ارے بھائی, وہ اربوں روپے اوپر کھا رہے ہیں, اس کو آپ کنیکشن کیسے بنا سکتے؟ اس کا نہیں, وہ تو کھائیں گے اس لیے کہ دودھ والا دودھ میں پانی ملا رہا ہے. ناٹ ایکول. وہ دودھ میں پانی ملا رہا ہے تو اس سے کوئی ارب پتی نہیں ہو جائے گا, کیونکہ اس کی ضروریات زندگی پیچھے پالیسیز کی وجہ سے اتنی بڑھ گئی ہے, مہنگائی اتنی ہو گئی ہے, انفلیشن ہو گئی ہے کہ اس کا اس دودھ میں گزارا نہیں ہو. میں اس کو جسٹیفائی نہیں کر رہا ہوں. اب ایک ٹھیلے والے نے 100 کا 200 روپے کیلے کر دیے, میں کہہ رہا ہوں نہیں ہونا چاہیے. کہ یہ بھی تو پوچھے کہ وہ لے کر کتنے میں آیا ہے. نہیں, وہ ہوئی بھی اس لیے کیونکہ مینجمنٹ صحیح نہیں ہو رہی نا. نہیں, پہلے تو یہ آ جائے نا کہ چین ہے نا, ٹھیلے والے نے مہنگائی کر دی کیا؟ یس, اس سے ملی مہنگی. اس کو پیچھے سے منڈی میں کتنے کی ملی؟ منڈی میں جو پہنچانے والے ہیں وہ مہنگے, کیونکہ وہ ہولڈنگ کر کے بیٹھے ہیں, ہولڈنگ کرتے ہیں. اب سوال یہ پیدا ہوتا ہے کہ اس سارے سسٹم کو چلانے کے لیے دنیا میں جہاں اسلام نہیں بھی ہے بھی چلتا ہے, وہاں کیسے ٹھیک رہتا ہے؟ کیونکہ سرکار ٹھیک رکھتی ہے. اس میں آپ عقائد کو اور بلیفز کو بیچ میں نہ لائیں لکی صاحب. یہ ایکسپلائٹیشن ہے. یہ مثال, ایک جگہ ایک تفریحی مقام ہوتا ہے, اس کا کوئی مذہبی مقام نہیں ہوتا ہے, لیکن جو چیز آپ کو تفریحی مقام سے نیچے ملے گی 100 روپے کی, وہ تفریحی مقام پہ جا کے 300 روپے کی ہو جائے گی. کیونکہ تفریحی مقام پہ جو آدمی بیٹھا ہوا ہے, دکاندار یا ٹھیلے والا ہے, وہ سمجھتا ہے کہ یہ ادھر میرے سے نہیں لے گا تو کہاں جائے گا. یہ ایکسپلائٹیشن ہے. رمضان میں ایکسپلائٹیشن شروع ہوتی ہے. اس کا مذہب سے آپ جو کنیکشن جوڑ رہے ہیں مجھے سمجھ میں نہیں آ رہا ہے, کیونکہ جس کو کیا, یہ تو آپ کیلا اور آلو اور اس کی بات کر رہے ہیں, کیا ہیروئن آئس بکنا بند ہو اس موسم میں رمضان میں؟ کہ جی جو رشوت لیتے ہیں, جو اس وقت ٹھیکوں پر کمیشن اور کرپشن ہوگی, وہ کیا رمضان کی وجہ سے بند ہو جائے گی؟ جو پولیس والا کسی سے 4 پیسے لے کے بند کر رہا ہے یا چھوڑ رہا ہے یا ریونیو میں ہو رہا ہے, جو کچھ ہو رہا ہے وہ بند ہو جائے گا. یا ہر فائل میں جو پیسے جا رہے ہیں کہیں بھی. پلیز اس کو ان مہینوں سے کیوں جوڑتے ہیں کہ ہم رمضان شریف, محرم شریف, حج کی عید, یہ ہمارے ایک یہ الگ, آپ اس کو
میں انتہائی معذرت سے آپ سے اختلاف کرتا ہوں، ان کو نہ جوڑے. نہ کیا پتا وہ لینے والا روزہ نہ رکھتا ہو، کیا پتا کوئی بھی نہیں، ایک بھائی مذہب تو کچھ بھی. ایک ہاتھ سے تسبیح پڑھ رہے ہوتے ہیں، ہاں. دوسرے ہاتھ سے سود دے رہے ہوتے ہیں، یس یہ اور سود بھی وہ والا ایکسپلائٹ جو وہ ہوتا ہے، ویڈیو میں چڑھتی یا اس کی آئس کی وہ دے رہے ہوتے ہیں. تو دیکھیے بات یہ ہے کہ یہ ایکسپلائٹیشن ہے، اس کو سرکار روکے گی، اور یہ جب 311 مہینے روکے گی تو 12واں مہینے بھی روکے گی. یہ ممکن نہیں ہے کہ 11 مہینے تو چھوڑ دے اور 12ویں مہینے میں رمضان میں آگے صرف پکڑ لے، تو ہوگا نہیں. اچھا जेका पंहिंजे ख़्याल हले पई बोर्ड जे हवाले सां, जे अगरि हाणे सुभाणे ज़ारा फ़ैसिलो त थियणो आहे, हाणे फ़ैसिलो अगरि थिए थो ISF ठहण जो, अॼु असांजे वज़ीर आज़म वञण खां पहिरियां सुबुह खां ख़बरूं हलनि थी पयूं त प्राइम मिनिस्टर साहिबु हुते वञी पंहिंजो मौक़िफ़ रखंदा त भई असां जॉइन नथा करे सघूं अगरि हमास खे करण जो हो आहे त, या मौक़िफ़ असांखे यकीनदाई कराई वञे त हमास सां जहिड़ो न थींदो त पोइ असां माना जॉइन करण जो कुझु सोचे सघूं था. पर हाणे जो अनाउंस जो थी वञे, हाणे कंट्री त हाणे ट्रम्प माण्हू आहे, ट्रम्प ना खणी छॾींदो त फलाणो फलाणो फलाणा फलाणा मुल्क गॾु. ट्रम्प त सिधी इहा स्टेटमेंट ॾींदो. ज़ाहिर आहे, लेकिन पाकिस्तान ही जेको चए पियो त हमास खे हथियारनि खां आजो अगरि करण जो टास्क हिन ISF खे ॾिनो वियो त असीं हुन में शामिल न हूंदासीं, त बाक़ी हुते करण छा था वञनि. एग्ज़ैक्टली इज़राइली फ़ौज अगरि हुते बीठल आहे, ऐं अगरि इज़राइली फ़ौज हिन ISF में शामिल आहे, त मुसलमान जेको मुल्कनि जा फ़ौजी आहिनि ऐं ही जेके इज़राइल जा फ़ौजी आहिनि, ही गॾिजी वञी गज़ा में अमन कराईंदा. यानी हिकिड़नि जेके उते क़त्लेआम कयो आहे, क़त्लो गारिदगिरी कई आहे, हाणे कातिल वञी अमन कराईंदो. दिस इज़ टोटल कॉन्ट्रडिक्शन. इन करे तव्हांजा यूरोप जा मुल्क, तव्हांजा ॿिया अहम मुल्क न विया आहिनि. ऑस्ट्रेलिया, जापान, हेॾो चाइना, अञा को चलो यूरोप त ख़ुदि हिकिड़ो पावर आहे, जापान जहिड़ा मुल्क बि न विया आहिनि, जेके अमेरिका जी बिल्कुलु मदद ऐं सहारे ते चाइना जे साम्हूं बीठल आहिनि. त ही ॾिसो असां ही हाणे खे जोड़ियां थो, ही जेको ही करणु वञनि पिया पीस बोर्ड में, पाकिस्तान जी जेका ही पॉलिसी ठहे पई, ही इनखे जोड़िजे. ख्वाजा आसिफ असांजो ई डिफेंस मिनिस्टर 2 ॾींहंनि खां को महीने खां लॻो पियो आहे हा. त बाबा ही पाकिस्तान जेको भोॻे पियो असांजी 80 जी पॉलिसी ऐं असांजी 9/11 खां पोइ पॉलिसी, यानी ॿ कहिड़ा हवाला पियो ॾे, ॿई अमेरिका जी जंगियूं जेके असां वठियूं, हिकिड़ी सोवियत यूनियन जे लाइ अफ़गानिस्तान में, ॿी 9/11 खां पोइ अलकायदा ऐं तालिबान ऐं जेको पोइ. यानी असां अमेरिका जे चए लाइ जेको कुझु कयो असां अॼु उहो भोॻियूं पिया. ही ख्वाजा आसिफ चयो. कल हुन जर्मनी में वञी इहा ॻाल्हि कई आहे, यस, पाकिस्तानी मीडिया खे बि न चई. यानी अमेरिका जी जेका असां नौकिरी कई या सर्विस हुनखे ॾिनीसीं, उन जी पादाश में असीं सभु कुझु भोॻियूं पिया. अॼु वरी ऐं छो हुन महिल इहो कयोसीं, इहो ख्वाजा आसिफ नथो ॿुधाए, छाकाणि हिकिड़े वक़्त में ज़ियाउल को ॿिए मरहले में मुशर्रफ. यानी ॿिनि फर्दनि खे अमेरिका जी ख़ुशनूदी खपंदी हुई, पंहिंजो इक़्तिदार हलाइण लाइ लेजिटिमेसी खपंदी हुई. तंहिंजे करे पाकिस्तान अॼु ताईं भोॻे पियो, हुन महिल बि भोॻियो, अॼु बि भोॻे पियो. वरी असीं हिन पीस बोर्ड में जेको असांखां कमु वरितो वेंदो, असां वरी डोनाल्ड ट्रंप जी, हिन दफ़े अमेरिका जी बि न आहे, डोनाल्ड ट्रंप जी ख़ुशनूदी हासिल करण लाइ फर्दनि खे ख़ुशनूदी हासिल करणी आहे, उन पाकिस्तान लाइ वरी ही को चङो सोन न हूंदो. ॾिसूं छा थिए थो, छा नथो थिए. ठीकु आहे, वरी महिरबानी सां नाज़रीन, अॼु प्रोग्राम जो पूरो थियो, वरी मिलंदा ईंदड़ प्रोग्राम में.